अरे साला खाना बीतला लईले अरे रे मालकिनी सुना हो। अरे का मलकिनी मलकिनी कैले हो कहो तू है ना हो जौन पर आइल हलुआ परसलिया। अरे चिंता गैलू है मलकिन परेशान वाली ना है। अच्छा तो आई गल बाटू बैठो बैठो दाना पानी करावत तनी बोला का बात बा। दाना पानी मत कर हमार बात सुना। बोला अरे साला खाना बीतला लईले फिर राउर भावनावा गोदावाइले तू ना। अरे चुप रह तू बौरही कतना गो देबू हो। पर साल आई रहलू है तो सासू जी के गोदी देहलू आ हमारो के गोदी देहलू तो अब के गो देबू गाँवपुर के हमरे गोदबा कैलू। अरे त पर साले मलकिन एगो चंदे ना बनवैले रहो इनकी पारी तनी कुछ डिजाइन बदल दे। डिजाइन बदल देबू। हाँ हो सुना ना। बोला अरे साला खाना बीतला लईले फिर राउर भावनावा गोदावाइले तू ना। अच्छा गोदावाइले तू ना अरे जाऊ के नाम के गोदानवा गोदावाइले तू ना। जुगेश म्यूजिक जुगेश म्यूजिक जुगेश म्यूजिक जुगेश म्यूजिक आजमगढ़ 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 आजमगढ़। पर तू आल रहलू एक के और आई रहल हाँ आ देखा त महाराजा जी के नमवा गोद देले बाप तो से कहां गोदवाई ई बतावा। अरे ता सुना बोला एगो बात पूछी बताइबू ना। हां बताई। अच्छा ये बताओ यहाँ आवे से पहले नैहर में तहार के रहल कि ना झूठ मत बोली हम। देखो फालतू बात तो बतियै हम। अरे बतावा ना एगो अरे राज तोरे वाली बात। लाज लगत ह अगले बगले के सुन लई त हमार त गइल न कुल। अच्छा कोई नहीं सुनी हमार बतिया सुना जन पूछा तनी बतावा ना नैहर में तहार कोई हम रहल। जानत हई तू सात घर का भवरा हऊ हमरा से पूछ के गइल मैं गांव में जाके हला। अरे तब पर साल भतार को गोदवाउलू छोरी से यार को गोदवाला सुना हमार बात। बोला तू सारी बेरा आइल बानी एही रे मोहाला आउ नवा की गो देखती करदानी हाला। दूसरी बेर माना ताने आइल बानी हां यही मोहल्ला में आई रही हां लेकिन तोहर जब भरोसा नहीं खे ना जौन बतिया हम कहत नहीं यार वाली ढेर जना लोग ही कमावा करवैले बा हमारा से। ना तो हम ना करवले ढेर जनी करवले हो तो नहीं करवा लेबू तो तहरा भाग तकदीर में के पून और चढ़ जाई। कैसन कुल हो। काहे कि कम से कम नैहर गइले के बाद उ बेचारा देखी तो ओकर करे जाके ठंडाई मिल जाई। लगत कि 8-7 से तू रखल ही हो। सुना रानी हमार बात तनी सुना। बोला दूसरी बेर आइल बानी एही रे मोहाला आउ नवा की गो देखाती करतानी हाला। अच्छा एक बात और सुन ला। बोला जग माली को जलाला बोले का भइल हो। सुना हमार बात सुना तारू ना हां हाला मत कर। जग माली को जलाला बोले छूटला निशानावा गोदवाइले तू ना गोदवाइले तू ना अबल मुके नाम के गोदानवा गोदवाइले तू ना। ना जा कहीं आओ बेटा। अच्छा यार तो बढ़िया से बलुए का नाम गोदवाला। जुगेश म्यूजिक जुगेश म्यूजिक पर साल मुसाफिर को गोदवाइले आजमगढ़ आजमगढ़ वो लिखवाइले रहे कि आजमगढ़ पति परमेश्वर होता है। अच्छा धनंजय को गोदवाइले रहले कि आई लव यू सावरिया। अच्छा ये बतावा हाँ। और मुसाफिर वो गोदोगे रहने की पति परमेश्वर होता है। हाँ। और रात दिन तो देखी ला लेके झड़ुए दौड़ौले रहल ही। अरे भाई दौड़ावे ली तो अंतरात्मा से ना दौड़ावे। ई कौन परमेश्वर हो। हाँ वैसे ही आजकल का मॉडर्न युग का परमेश्वर हुआ सही कुल। अच्छा विशालो बोगो दवाइले रही
लोगो 3600 बसंतोषो बह जाइयो बो अल्लाह को सवा बता कूद कूद के गोदवावे अरे त हतवा पर गदवा की कूद कूद कहीं औरो गदवा लेलो गोदवाइलस बहुत जागो लोग गोदवाइलस अब दूसरा का जान के का करबू लेकिन हमार खूबी तनी सुनो हम का तना कारीगर हई हां तो देखही में लगत सुनो ना बोला काढ़िला दी जाई ना सुघर सुइया घुमाई के फोटो के चीज देखाइबो हाथ पर बनाई के अच्छा फोटो बना ले एकदम फोटो का चीज तोरे हाथे पर उठा दे हमको फर्क ना रही खाली कोई अंतर ना आई अच्छा सुना का हो तू फोटो बना ले बोलू ना एकदम तोरा मरद का तस्वीरों बना दे तोरे हाथवे पर अच्छा तो रुका हम फोटो लेके आवत तनी फोटो लेके आवा हो लाला बो का पुट्ठा पर लाला का फोटो बनौले रही हां हाँ सुना हमार बात बोला काढ़िला दी जाई न सुघर सुइया घुमाई के फोटो के चीज देखाइबो हाथ पर बनाई के खंड देवा के दुलही काका अरे बुझी का हो सुना बोला खंड देवा के दुलहीन मिलल बाबा नामा को दवाइले तू ना उ लोग बयाना दे देले बा परे साल के भाई तो सुपरस्टार बनना वाली ना हो तारा का बुझाता पर साल के गहकी असो ज्यादा हो गइल बाने सो तब वो देखत है सुषमा छल भल हो सुना बोला खंड देवा के दुलहीन मिलल बाबा नामा को दवाइले तू ना को दवाइले तू ना आ राजाऊ के नाम के गोदानवा को दवाइले तू ना आवा पकड़ा ला हमार बतिया मार ला बहुत बना रुका फोटो यहाँ लेके आवे ना अच्छा तानी मारी Yogesh Music, Yogesh Music, Yogesh Music. तू पैसा कौन दे हटा की गोदवा ला लो हाई फोटो ला और ऐसा ही हमारे राजा जी का मोछ एकदम टाइट आजमगढ़ अरे आजमगढ़ मस्त टाइट आजमगढ़ बुझाते आजमगढ़ थिया ढीला लगता हो के थिया ढीला लागत अच्छा ज्यादा को देता नहीं हाँ गोदा